नमस्ते प्रणाम। ई चैनल भोजपुरिया रिपोर्टर ई भोजपुरी भाषा के विकास के को नया आयाम देवे खातिर ई चैनल के निर्माण हम कइले बानी। और हमार पूरा कोशिश रही कि देश दुनिया के जितना भी खबर बा, चाहे वो भोजपुरी के लोकल इंडस्ट्री के खबर होके, स्टार के इंटरव्यू होके, या स्टार के बारे में जानकारी होके, या क्रिकेट के बारे में, पॉलिटिक्स के बारे में, या अन्य कोई भी जानकारी होके ओके रउआ लोगन के सामने हम भोजपुरी में प्रदर्शित करे के कोशिश करब, ताकि भोजपुरी के विकास हो सके। जहाँ जहाँ भोजपुरी भाषा के सुने समझे बोले वाला लोग बा, वहाँ तक ये चीज़ पहुँचे। यार सब केहू कहेला कि भोजपुरी के 8वीं अनुसूची में शामिल करे के चाहिए, लेकिन हम देखत तानी कि जहाँ भोजपुरी के भी कलाकार बड़े, जो भोजपुरी भाषा से जेकर पहचान बा, वो भी जहाँ तहाँ भोजपुरी बोले में हिचकेलें। खास करके कुछ गानन में भी अंग्रेजी या हिंदी शब्द का यूज होला। तो खाली कहला से भाई लोग या मांग कैला से ना हुई कि हाँ 8वीं अनुसूची में शामिल हो गई। ओकरा खातिर हम सब के भोजपुरी के विकास करे के पड़ी। तो हमारे एगो नया कोशिश बाटे कि जौन भी न्यूज़ बाटे ओके हम भोजपुरी में कवर करी और आप लोग उनके सामने ओके प्रस्तुत करी। तो अगर आप लोग भी भोजपुरी भाषा के विकास में जुड़ल चाहतानी तो ये चैनल के सब्सक्राइब करके हमके सपोर्ट दी, ताकि हमके लगे और बेहतर करे का हम कोशिश कर सकें। तो कोशिश रही कि आप लोग के बेहतर से बेहतर जानकारी भोजपुरी में देवे के हम पूरा प्रयास करब। ऐसे एक नाम भोजपुरिया रिपोर्टर रख ले बानी। तो रउआ लोग चैनल से जुड़ी और अच्छा वीडियो के आनंद ले।